उहे पूरा कर दी छोड़ी हट। देखी पिंटू बाबू कथा गावे खातिर रुपया तो सब केहू कमाता। हाँ जी। खेसारी लाल 12 लाख रुपया लेता रहे। कोनो किताब पढ़ले बड़े ना, रुपया सब केहू कमाता। लेकिन ज्ञान खातिर किताब पढ़ल जरूरी बा। कहाँ और कथा गइल बा? महिषासुर जन्म ले लेलस। चनेश्वर जी की तरफ से 51 रुपए के धनराशि प्रदान हुई, हार्दिक अभिनंदन। महिषासुर जन्म ले लेलस। जाके ब्रह्मा जी के तपस्या कैलस। ब्रह्मा जी दर्शन देले, कहले कि वरदान मांगो तो कहलस कि हमरा के वरदान दो कि हम अमर हो जाई, दुनिया में हमरा के केहू ना मारे। कहले कि असंभव, जो धरती पे जन्म लेता है एक दिन मरना पड़ता है और तुम्हें भी मरना पड़ेगा, यह सत्य है। कहलस चलाई हमरो मुँह के परी। कहले कि हाँ दोसर वरदान मांगा तो कहलस कि वरदान दो कि हमरा के कोनो मेहरारूए मारे। कहले कि ऐसा ही होगा। चल देलस, लागल अत्याचार करे। हाँ जी। धर्मेंद्र भैया पुरस्कार दिले बनी, हार्दिक अभिनंदन बा। पूरा मंडली के रुपए दिले बनी। धर्मेंद्र भैया हार्दिक अभिनंदन, प्रणाम करब। अत्याचार करे लागल, लोग के सतावे लागल, लोग के मारे लागल, दुख देवे लागल। तब शुक्राचार्य के गई, शुक्राचार्य के लगे राक्षसन के गुरु शुक्राचार्य रहले। कहलस कि गुरुदेव आज हम धरती के राजा हो गए बानी, पूरा पृथ्वी के लोग हमरा से कांपता। शुक्राचार्य कहले कि रे दुष्ट, रे पापी, निर्दोष के सतावल, निर्दोष के रोवावल पाप होला रे पपिया। लोग के सतावला से तोरा का फायदा बा? ते उनका पर चढ़ाई कर, ये तोरा चाचा के मरले बा। तो महिषासुर कहलस कि हमरा चाचा के। कहले शुक्राचार्य कि हाँ रे, तोरा चाचा के मरले बड़े इंद्र, अब ते बलशाली हो गई बड़े, तो जाके इंद्र से बलसा बदला ले, तब हम तोरा के मानव की ते बलशाली हो गई। इंद्र के लगे खबर देहलस, एगो दूत के भेज के आ कहलस कि जाके कह दिए इंद्र से कि हमार पृथ्वी के राजा महिषासुर भइल बा, कि तो ओकरा से लड़ाई करो, ना तो ओकरा अधीनता स्वीकार करो, आ ना तो इंद्रासन छोड़ के भाग जा। दूतवा जाके कहलस इंद्र से कि ए इंद्र, ओना केना ताकतनी जी बैठल बड़ो हैं, बैठल बड़ो, छोड़ दी छोट भाई न हमार धरती के राजा महिषासुर खबर भेजले बड़े कि अधीनता स्वीकार करो, अन्ना तो इंद्रासन छोड़ के भाग जा, अन्ना तो लड़ाई करो। कहले इंद्र की अरे महिषासुर ये कौन है? अरे लड़ाई का करी रेबू, लड़ाई का करी रेबू, लड़ाई का करी तो भाई सही ओकर माई रे, लड़ाई का करी भैंस रहे ओकर माई रे, लड़ाई का करी। अरे लड़ाई का करी रेबू, लड़ाई का करी रेबू, लड़ाई का करी भैंस रहे ओकर माई रे, लड़ाई का करी ओकर माई रे, लड़ाई का करी। जाके कह दे अपना राजा से भैंस के बच्चा हो, घास खाओ, अपन राज करो पृथ्वी पर। जाके दूतवा कहलस अपना राजा से कि महाराज जी ये तो इंद्र बड़ा ढीठ बाड़े, रवा के भैंस के बच्चा कहत रहे,
कहते की लड़ाई का करी तो घास खाला। आंख लाल लाल हो गई क्रोध से। आ सारा राक्षस मिल के इंद्रासन पर चढ़ाई करके इंद्र से लड़ के आ इंद्रासन में से भगा दे जा। अब तीनों लोक पर विजय हो गई। त्रिलोक विश्व विजेता महिषासुर कहाए लागल। आ देवता लोग आपन आपन रूप बदल के यही धरती पर घूमे लगे। हमरा कृष्णा बाबू कृष्णा क्रांति व्यास जी हमरा के पुरस्कार दिले बन हार्दिक अभिनंदन करब। एक दिन देवता लोग राय कोई किरे है हमने के अपन घर द्वार छोड़ के आ कहिया ले बने बने भटकल जाए। तो सारा देवता लोग आपस में एकता बनावल आ एकता बना के ब्रह्मा जी के दरबार में गइल। अब ब्रह्मा जी से जाके कहलो कि हे ब्रह्मा जी कोनो उपाय करी। सब देवता मन में विचारी अरे रोवेलो नया नया सुधारी। तकिया हो मोरे रामा तो जल्दी करी कवनो उपाय मेरा। जल्दी करी कवनो उपाय किया हो मोरे रामा जल्दी करी कवनो उपाय मेरा। हम अपन तमाशा तकिया हो मोरे रामा हथिया रावत ले गइल हमार। किया हो मोरे रामा हथिया रावत ले गइल हमार। ब्रह्मा जी विष्णु जी के दरबार में लेके गई नहीं। अब विष्णु जी से ही बात कहाइल। विष्णु जी के मुंह खुलल आ मुंह खुलल तो एगो आग के कुओला निकलल। पारापारी सब देवता लोग के मुंह खुलल आ सारा देवता लोग के मुंह से कहगो तेज निकलल। आ उ तेज एगो आग के गोला बन गइल विशाल। आ उहे आग के गोला जब समाप्त भइल तो देखो ता लोग एगो नारी के रूप बन गइल। लोग जयकार करे लागल आज शक्ति मैया की आज शक्ति मैया की आज शक्ति मैया की। अब एमे कौना कौना देवता से कौन कौन अंग के बनावट भइल रहे ई वर्णन बा। रवा दुर्गा सप्तशती पढ़ब चाहे देवी भागवत पुराण पढ़ब कौना कौना देवता से कौन कौन अंग बनल कौन कौन अस्त्र शस्त्र लोग दिहल। छोटा सा भाव अरे देखावता नी खेला सुनावता नी लीला नारी के रूप के सुनावता नारी के रूप के सुनावता लीली। शिव तेज से मुंह भइल। ओ मैया के मुंह केकरा से बनल केकरा से शंकर भगवान के मुंह से जौन तेज निकलल ओ मैया के मुंह बनल। शिव तेज से मुंह भइल आ धर्मराज से बाल भइल। मुड़ी के केस धर्मराज के तेज से बनल। विष्णु तेज से भुजा मनोहर हाथ बनल विष्णु भगवान के तेज से। चंद्र से कुछ रसाल भइल। तो इंद्र जी कितने जवा से उदर बनेला सुनावता लीला नारी के रूप के सुनावता लीला नारी के रूप के सुनावता लीला। और के का बनावल बसु के तेज से अंगुरी तब बनल हाथ के माई के हाथ के अंगुरी
बसु के मुख से जौन तेज निकल रहे जी ओकरा से बनल प्रजापति के तेज रच दिहलस दांत के हाय हाय प्रजापति के तेज से माई के दांत बनल बनल बसु के तेज से अंगुरी तब बनल हाथ के प्रजापति के तेज रच दिहलस दांत के हाय हाय ए बबुआ हाँ औरी का और का विष्णु के तेज से चरनिया चहकदार भई सुके तेज से चरनिया चहकदार भई सूरज से पैरन के अंगुरी नखरेदार भई अरे वायु जी के तेजवा से कनवा बनेला सुनावता लीला नारी के रूप के सुनावता नारी के रूप के सुनावता अब उहे सारा देवता लोग मिल के हाँ आपन आपन अस्त्र दिहल दिहल आ अस्त्र लेके लेके माई के मुकुट जैसे आसमान में ठेकता आ उहे अस्त्र लेके चल गई पहाड़ पर आ पहाड़ पर जाके चिघार मरली पहाड़ पर जाके जब चिघार मरली तो महिषासुर के 8 गो दूत रहले सब नाम का रहे का चित्थुर असिलोमा अच्छा। बिडाल ए प्रकार से ओकनी के नाम रहे एगो दूतवा घूमे आई रहे आ दूतवा घूमे आई रहे जब देखलस रूप तो जाके महिषासुर से कहलस कि ये महाराज ए महाराज जी रवा लगे सब कुछ भरल बा हाँ 3 लोग के राजा बानी बानी लेकिन हम जवन देख के आइल बानी ऊ रवा लगे नइखे नइखे। यदि ऊ रवा लगे हो जाई तो सर्व गुण संपन्न हो जाए हो जाए एगो नारी देख के आइल बनी जी ओकरा से बियाह कर ले तो सर्व गुण संपन्न हो जाए हाँ ए महाराज लागल दूतवन के भेजे भेजे। आ दूतवा जाके प्रस्ताव रखसन कि हमरा राजा से बियाह कर लो कलो माई कहले कि नहीं जो मुझे युद्ध में पराजित करेगा उसे मैं अपने पति रूप में वर्ण करूंगी ठुकरा देली पारा पारी 8 दूतवा के भेजत गइल आ माई सेना सहित मारल गई जब 8 दूत के सेना मरा गइले तब महिषासुर के मुड़ी में सिंह रहे भैंस के माया जानत रहे सुंदर राजकुमार के रूप बना के आ जाके माई से कलश किए कन्या हम तेरा पर आसक्त बानी विवाह कोई चाहता नहीं तू हमरा के अपना पति रूप में स्वीकार कर नहीं जो मुझे युद्ध में पराजित करेगा उसे मैं अपना पति रूप में वर्ण करूंगी अनेकों प्रकार के प्रलोभन देहलस ना मनली त कलश की न घुमान ठुकरावा तारू हमरा प्यार का ठुकरावा तारू तो जा तोहरो हाल मंदोदरी के होई तोहरो हाल मंदोदरी के होई तब माई कहली कि मंदोदरी कौन मंदोदरी कौन मंदोदरी तब कहलस महिषासुर की उहे मंदोदरी जेकरा माई के नाम गुणवती रहे अब बाबूजी के नाम चंद्रसेन रहे बाबूजी बड़ा सुंदर लड़का खोजले अब बियाह करे के चहले बाकी बियाह ना कइली उनकर कौन गति भइल उहे कथा सुनावता महिषासुर हमनी के कथा एजबे रहता अब मंदोदरी के कौन दशा भइल इहे बात हमरा पिंटू बाबू से सुनब आई पिंटू भैया ला कथा हमनी के गौने है सब ना बबुआ हां ओइ में कहि अपने हो गए को साइड हमरा कथा के रास्ता दोसर रहल बबुआ ओइ पर हम 7वां दिन का कथा गावत रहनी हो अरौरा ई दोसर कथा गावत तनी एगो प्रेमी प्रेमिका के भाव बा ले बा